असांजा मोहतबर दोस्त मोहम्मद याकूब खासकेली साहब, DSP अब्दुल कादर खासकेली साहब, ऐं पिंडाल में वेठल साफ़ी हज़रात ऐं मुंहिंजे बिरादरी जा नौजवान बुज़ुर्ग सभिनी खे अस्सलामु अलैकुम। खासकेलियो सच पुछो त अॼु तव्हां मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी आहे। बाख़ुदा मूंखे एॾी तवक़ न हुई त हेॾो वॾो मेड़ाको ज़िले मलीर जे हवाले सां अॼु तव्हां जे रैली जी शिकिल में असांखे वठी आया, असांखे मान ॾिनो, अॼु दिलि ख़ुशि करे छॾी तव्हां। हाणे अचूं था मौज़ू ते, छो त टाइम जी क़िलत आहे, असांजी नमाज़ बि थियण वारी आहे ऐं ॿिया दोस्त बि तव्हां सां ख़िताब कंदा। असल मक़सद हिन गॾिजाणी जो जेको आहे उहो आहे ज़मीनी इलेक्शन जेका PS 88 ते थी रही आहे। मुंहिंजो पंहिंजो तइल्लुक़ बि पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे। आउं टाउन जो चेयरमैन बि रहियो आहियां, पार्टी मूंखे इज़त बि ॾिनी आहे, पर उन खां अलावा आउं पाण हिकु ख़ासकेली आहियां ऐं ख़ासकेलियुनि जो दर्द सम्झी सघां थो, छो त अक्सर ईअं थींदो आयो आहे, ख़ासि करे ठटे, सिंजावल ऐं मलीर ज़िले में ऐं कराची जी जेका मुज़ाफ़ात आहे, जिते ख़ासकेली कबीलो आबाद आहे, असांखे हमेशह नज़रअंदाज़ कयो वियो आहे। हितां के कॾहिं बि के पार्टी असांखे कॾहिं का MPA MNA जी टिकट ॾियण जी बि ज़हमत न कई आहे। उनजो मेन वॾो सबबु इहो आहे, उनजो मेन वॾो फुक़दान इहो आहे त असांजो कबीलो जेको आहे उहो हमेशह छिड़ विछड़ रहियो आहे, सरदारनि जे पुठियां, बोतारनि जे पुठियां, पीरनि जे पुठियां, मुर्शिदनि जे पुठियां। ऐं नथो चवां त तव्हां पीरनि जे पुठियां या सरदारनि जे पुठियां न हलो, ज़रूरु हलो, पर बराबरी जे बुनियाद ते हलो, छो त हमेशह मूं ॾिठो आहे त वोट आउं सम्झां थो त दोस्तनि ॻाल्हि कई आहे मलीर जे हवाले सां, थी सघे थो आउं ग़लति बि हुजां, पर मुंहिंजो जेको अंदाज़ो आहे मलीर ज़िले में बि अगरि सिंधी क़ौम में तव्हां ॾिसंदा त सभिनि खां वधीक जेको वोट बैंक आहे ख़ासकेली कबीले जो आहे। पोइ बि असांखे नज़रअंदाज़ कयो थो वञे। अॼु जो ई मेड़ाको जेको कयो आहे तव्हां याकूब खासकेली जे अॻुवाणी में, तव्हां ख़ासकेलियुनि ॾाढो ख़ुशि कयो आहे मूंखे, ऐं आउं उमेद थो रखां त इहो जेको कारवां शुरू थियो आहे इहो जारी रहंदो ऐं इंशाअल्लाह हीउ जेको आहे जलसो थियो आहे, इंशाअल्लाह अॻियूं जेको असीं जलसो कंदासीं उहो हिन खां 4 गुना 5 गुना 7 गुना वॾो हूंदो इंशाअल्लाह। चवण जो मेन मक़सद इहो आहे त तव्हां हमेशह वोट ॾिना आहिनि, रेस्पॉन्स तव्हांखे आउं सम्झां थो त निल बटा निल हूंदो, छो त असां ठटे में बि सूरत साॻी आहे। उते बि दोस्त मूं ते एतिराज़ कंदा आहिनि त यार तूं पार्टी में वेठो आहीं, तूं ख़ासकेली जी ॻाल्हि छो थो करी। तव्हां आउं इहो उन्हनि दोस्तनि खे ॿुधाइण थो चाहियां त छा ख़ासकेली जेको वोट ॾियण जी मशीन आहिनि, छा ख़ासकेली जेको ठेको कयो आहे, तव्हांखे पग ॿधाए वञे अहिवान में विहारण जो ठेको कयो आहे छा? आउं तव्हां सॼी बिरादर खे इहा अपील कंदुसि त सभिनी बिरादरियुनि सां हलो, सभु पंहिंजा ॿार आहिनि, मोहबत सां हलो, पर जेको तव्हांखे इज़त ॾिए थो, तव्हांखे हिकु हथु ॾिए थो हुनखे हिकु हथु ॾियो, जेको तव्हांखे 2 हथ ॾिए थो तव्हां हुनखे 2 हथ ॾियो, जेको तव्हांखे लिफ्ट नथो कराए हुन खां तव्हां 20 क़दम परे रहो, भला करे ख़ुशि हुजे पंहिंजे ख़र्च ते। सो चवण जो मक़सदु इहो आहे त इहो ॿधी इहो हिकु जेको अॼु तव्हां ॾेखारियो आहे, ऐं उमेद थो रखां त हीअ जेका PS 88 ते जेका इलेक्शन थिए पई उन में तव्हां मोहम्मद याकूब ऐं ॿी जेकी बि तव्हांजी संगत ते जेका लोकल जेके तव्हांजी अॻुवाणी कनि पिया,
जेका तव्हांजे दुख सुख शादी मुरादी मरणे पढ़ने में तव्हां सां गॾु आहिनि, तव्हां हिकु दफ़ो उन्हनि खे बि मौक़ो ॾियो। तव्हां हमेशह सरदारनि बोतारनि खे वोट ॾिना आहिनि, पर हिकु दफ़ो तव्हां उन्हनि ते यकीन करे ॾिसो, इंशाअल्लाह हू पाण हींअर इलेक्शन में न बीठा। ऐं उम्मीद करियां थो त ईंदड़ इलेक्शननि में पार्टी असांखे मान ॾींदी, पार्टी असांजो वोट बैंक ॾिसी असांखे टिकेटूं ॾींदी। उहा तॾहिं ॾींदी जॾहिं तव्हां बिरादर हेड़ा मिलाका करे तव्हां पार्टी खे ॾेखारींदा त असीं ख़ासि करे पाण में मुतहिद आहियूं। तव्हां मूंसां वाइदो कयो था त तव्हां एवाननि में वेठल खे तव्हां त असीं ख़ासि करे बली ज़िले जा हींअर मुतहिद आहियूं, मुतहिद आहियो। महिरबानी ऐं इहो बि चवणु चाहींदुसि ज़रूरी न आहे त तव्हां याकूब ख़ासकेली सां हलो, तव्हां ज़रूरी न आहे त इक़बाल ख़ासकेली सां हलो, पर पाण में एको कयो, मुतहिद थियो, तव्हां सम्झी सघो था जेको तव्हांजे दुख सुख में तव्हां सां बीठल आहे उनजे पोयां हलो। ऐं तव्हां हिकु दफ़ो पंहिंजी बिरादरी खे मान ॾिसो ऐं उम्मीद थो कयां त तव्हांखे उहो रुसवा कोन कंदा। बहरहाल टाइम जी किलत आहे ॻाल्हाइण लाइ। अॼु मूंखे इहो सुमार कंदाणी जो ॻोठु मुंहिंजो पंहिंजो ॻोठु आहे। ऐं नंढो हूंदो हुयुसि जॾहिं डॉक्टर दिलदार ख़ासकेली सां गॾु हाजी अहमद ख़ासकेली सां गॾु हुते ईंदो हुयुसि। हिते इहे साॻी तकरीरूं थींदियूं हुयूं, उहा वलवला हुआ। अॼु वरी साॻी उहे वलवला आहिनि, उनखां वधीक आहिनि। सो बहरहाल तव्हांजो टाइम थो वठां, बसि तव्हांखे हीअ हथ वधी गुज़ारिश कंदुसि त वोट इंशाअल्लाह तव्हांजे ई जुबान ते ॾींदासीं। जेका तव्हांजा अॻुवाणनि कमेटियूं ठहंदियूं तव्हांजी असां ख़ुशी सां ॾींदासीं, पर मुतहिद थी तव्हांखे इहो पैगाम ॾियणो आहे त वोट हींअर ख़ासकेली जो ॿधो आहे, वठिणो आहे त असांजे अॻुवाणनि खां बि वठो। महिरबानी तव्हां सभिनी माइटनि जी जे हेॾो प्यारु ॾिनो, हेॾो कुर्ब ॾिनो। हाणे आऊं तव्हां खां इजाज़त वठंदुसि। अलाह साईं तव्हां सभिनी ख़ुशि रखे, मौला करे आबाद।